टुटल दिल जे आहन ऐं दाहन खे सहेड़ींदे एहसासन जो रूप ॾींदे शहर तलार खां कलम खणे थो शाइर गुलहसन चूणे जो। हा पहिरीं पंहिंजे कुआरियुनि हसरतनि ते आयल मुदेखार जे रवाजनि जे रूप में अणमुदा हिते मौत खे हाणे कहिड़ियूं मयारूं ॾिजनि जंहिं बदस्तूर हलाए त केतिरनि ई प्रेमियुनि जे उमेदनि जा दिया उजाए छॾिया आहिनि। उन्हनि अणपूरनि ख्वाबनि जा जनाज़नि जा इंसान न ई सही पर उभते अटकियल उहे चंड ऐं सितारा ज़रूर कांधे थिया हूंदा जेके पाक प्यार जा अखियुनि ॾिठा शाहिद हूंदा आहिनि। जंहिं चांडोखीअ जे चादर में मूंखे तुंहिंजो ॾिनल तुंहिंजे कणिक रंगे कराई जो सहारो सिंध जहिड़नि सदा मलूक सनड़ियुनि आङिरियुनि जी फणी ॾियण जो मंज़र मुंहिंजे अखियुनि जे क़ीमती फ्रेम में ता हयात चिटियल रहंदो। हा पहिरीं तोखां पोइ बिना हाणे कहिड़ियूं बरसातूं तोखां बिना हाणे कहिड़ियूं बरसातूं कहिड़ियूं बहारूं हर का मौसम मूंखे ॾंगींदी रहंदी आहे। पाण पाक प्यार करण जे ॾोह में घणो कुझु भोॻियो हाणे पंहिंजे केल कोलनि खे पारण लाइ पाण ॿिन्ही खे उसूलनि जे अङण जी चांट उरांगड़ी पवंदी। हा जंहिंजी सदा पंहिंजा ख़ानदान भोॻींदा अहिड़े क़िस्म जी कयल ॾोह जी सज़ा इख़्लाक़ियात जे आर्टिकल में नाक़ाबिल माफ़ी आहे। हाणे पाण खे मजबूरियुनि खे ज़ेरे नज़र रखंदे पंहिंजी समूरियुनि हसरतनि खे पंहिंजे ई घर में कंहिं कुंड में लुड़कनि सां लाऊं लहिणियूं पवंदियूं। बेशक बेवस उठ बार छॾे ॾींदा आहिनि हाणे पाण वटि हयातीअ जी हड़ उछलाइण खां सवाइ ॿियो को बि रस्तो नाहे बचो। पर उन रस्ते तां सफ़र कंदड़ मुसाफ़िर खे समाज में बुज़दिल चयो ऐं लेखियो वेंदो आहे ऐं अहिड़ो अमल इस्लामियात में कुफर आहे। क़िस्मत जे वाटनि ते सफ़र करणु हर साह वारे जी मजबूरी आहे। क़िस्मत खे बदिलाइण जहिड़ी इबादत पाण खां शायदि क़ज़ा थी वई। हाणे पंहिंजे पारां पंहिंजे पाण खे कंहिं दरिया जे किनारनि जो नाव ॾेई छॾण ई बहितर रहंदो छो त दरिया जा ॿई किनारा कॾहिं बि मिली न आहिनि सघिया। हाणे कंहिं सुरीले साज़ खां पासो कजां मथां किथे पंहिंजे प्यार जो छिरकाईंदड़ कहाणी कंहिं शाइर जो गज़ब जो गज़ल बणिजी पवे जॾहिं आईने साम्हूं पंहिंजा वासी गवार संवारण लॻी त पंहिंजे गिलनि जे ॻोठ में मुंहिंजे चपनि जी चौकुंडी जा निशान ॻोल्हण न विसारजांइ। हयाती साथ ॾिनो त वरी कॾहिं पंहिंजे अणपूरे प्यार जी कहाणी खे कलम बंदि करण लाइ के कलम खे कराई मां पकिड़े सूरनि जे समुंड जो सैर ज़रूरु कराइबो। तुंहिंजे यादनि में हीअं लिखी छॾींदो आहियां त गुज़रिया सिवा तोखां हर शाम हर राति सुॾकनि में मुंहिंजी टुटल दिलि जी सॼी काइनात सुॾकनि में गलियुनि जा ॻोठ ॿोड़ियूं था पंहिंजी लुड़कनि सां फिरी तोखे पुकारींदे वई फुटी प्रभात सुॾकनि में लिखूं था यादि तुंहिंजीअ में था छिड़वाल छोकिरा सॾिजूं लिखूं था यादि तुंहिंजीअ में था छिड़वाग छोकिरा सॾिजूं कयूं कीअं केतिरा कंहिंजा बंद वात सुॾकनि में सहूं कीअं एतिरा सदमा कची आ दिलि जी धाञोरी वकोड़े विया दर्द आहिनि दिलि खे लॻनि था कात सुॾकनि में ग़मगीन गुलहसन ग़म ॾिठा आहिनि जीअं जवानी चींच पकड़ी आहिनि गुलहसन ग़म ॾिठा आहिनि जीअं जवानी चींच पकड़ी कयां कहिड़ो भला हाणे एहतियात सुॾकनि में कयां कहिड़ो भला हाणे।
एहतियात सुॾकनि में।